सदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव। सियावर रामचंद्र भगवान की, गोपाल कृष्ण भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज, पारब्रह्म जगद्गुरु सेवालाल महाराज, गुरु प्रल्हाद महाराज, ईश्वर सिंह भगवान की, लक्ष्मण चैतन्य बापू की। आजेरो कार्यक्रम समाधान रमेश राठोड एनेना पुत्र लाभियो करतानी ए पाचोर कार्यक्रम रेला। मुनी सज्जनो, साधु संत कच, विष्ठेजेणू चहुईकडे, नाकी तोंडी पूर्वेकडे, गर्भवतीच्या कष्टाकडे कोण आपणे सांगावे. असे मलमूत्र मी ते अंगावे जन्मेल भगवान परमात्मा जो आजेरो बालक जन्मेन आयच तो भगवानेन प्रार्थना केरेच, भगवान जो बालक जन्मेन घालूची वो बालकेन आछी बुद्धी मळी चाय, याडी बापेर सेवा करी चाय, दादी दादार सेवा करी चाय, समाजेर सेवा करी चाय, असो उर्दंड आयुष्य देतानी भगवान परमात्मा येल मेलेरो जो कळीरो सुगंध चौसे प्रकारची भरभराट रही चाय, अशो आशीर्वाद देतो यो चालू म्हणजे सुरुवात करायचा। बेटी मंडळी, भाई भक्त, आपण बारे गामेर आयव्हीएस भजनी मंडळ प्रमोद महाराज पांगरी उगले आणि विजय चव्हाण रेवाळ सावरगाव तेली हे सुद्धा तामिळच आणि ओ बालकेन आशीर्वाद हे करता नगर निवासी सुद्धा वस्तीमाई लोक आता ताणी आता बेटवीच बेटवी मंडळीनं वंदन करतानी चालू भजन सुरुवात करू। चल। धने धन रे प्रभु तारी माया हो, धने सेवा रे हो। धने धन रे। चैतन्य शक्ती, समाजेर उद्धार करणार साधू संत। धन्य आज दिन संत दर्शन जनता जमाचा। वा, वा, वा। शिन गेला। हा नी। जो कार्यक्रम पाचवी निमित्त आपण कार्यक्रम लेणे मायच। वा, वा, वा। छठी राक्षस आणि ब्रह्मलेख। हा। जेना लिखाणेवाळ छ। संत तुकाराम माऊली कच। काय? जे जे लिहिलेले संचती, ते ते ना चुके कल्पांती। अरे। जो परमात्मा आज छठी राक्षस आपण लेख वेगो, हाई आयुष्य भर ओन भोगू लागेलोस। हा। कोनी काय? हाव रे। साधू संत कच, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, वा, वा। आणि तयाच हरी एक वाटे देवा। ए, भाई वा। कुळेर माई बच्चा जे आछो जन्म लाय करता, हा। ओन सुद्धा याडी बापेरो कुळ पवित्र लागस। हाव नी। जननी ऐसा जनिये ज्ञानी दानी दाता और शूर, नितो वांझी मन मैया, क्यों मुफत गमावे नूर। वा, वा, वा। कोनी काय? हा। एखादी दारू पिवाळेन जन्म द्यायपेक्षा वांझ रेगी काही हरकत छेनी। हा। असो सुबुद्ध मानव जन्मेन घालतानी वा, वा। जीवनेर उद्धार करी छाय। हाव नी। कोनी काय? हाव। जना एक जीव मनखेरो जन्मेन आवछ। हा। जना वरिष्ठ को समाधान कती छेनी। कोनी काय? पण जना मनक्या मर जावछ। हा। वरिष्ठ हानी कती छेनी। वा, वा, वा। कोनी काय? जन्मेन आयो, सेन आनंदी लागस। हाव नी। पण मनक्या मर जार बाद वरिष्ठ को दुःख हाई कती भराल निकळावं छेनी। कोनी का? करताणीन वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा। बुद्धीन चालना देवो परमात्मा। जय तार भजने सुरुवात करायचा। करताणीन गणराजा तारो गुण गातो, भजन गाऊचू। गणराजा तारो गुण गातो, भजन गाऊचू। गणराजा तारो गुण गातो, भजन गाऊचू। गणराज तारो गुण गाऊचू, तोर भजने मनाऊचू। हे गणराज गणपती, काम लागतो सुती महादेव पार्वती। वा, वा, वा। कोनी के तोन कछ रे लंबोदर, पेर मेलो पिळो पितांबर। हा, हा। पछ तारे चरणे शिर झुकाऊचू। वा, वा, वा। कोनी काय? हावनी। 64 कलारो तूची दाता, तारे हातेन तिन्ही तालेर सत्ता। अरे वा, वा। झाडाच्या पाल्याले त्याची सत्ता आणि राहिली अनंता मग कुठे? हा। झाडेर सत्ता भगवणे शिवाय झाडेरो पण नस पात सुना हालेनी। हालेनी महाराज। आवडा अधिकार परमात्मा हातरे माई। हावनी, हावनी। संत के म्हणायचं, नारायण नामे होऊ जीवन मुक्त। वा। कीर्तन अनंत गाऊ गीते। हाव। नामेती मनक्या मुक्त बळ जावस। हा। कोनी काई? हावनी। किती बळच? नामेती। नामेती। धनमाने बळे आठविसी देवा। वा, वा। मृत्यू कळीचा तेव्हा कोण आहे? अरे। म्हणजे काय कोटीती धन छ। हावनी। कोटीती रपिया छ। हा। पण जे टाइमेन अंतिम काळ आयगो, ओ टाइमेन रपिया आपणेन छडावाळो कोनी, कोनी का? धन सुद्धा आपणेन छडावाळो कोनी। कोनी। तो वरे करता, हा? एक लाईट आपणेन बाजू करणा लागस। कोनी, पण मुंडे प्रचार होतो। येरो खेळ सारू छ नी। ई। तू तर खालो शिजन। करताळीन संत के मेले छ सज्जनो। हा। पुण्य करायची राहिले शिवबा, देवकी गर्भी देव आला। वा, वा, वा। जत भगवान परमात्मा जन्मेन आगो, हा, वत सारी आनंदी आनंदी गोस। अरे वा। जो आज वसंत नगरे माई, हाव। राठोड कुळेरे माई बालक जन्मेन आय करतानी। वा। सेन आनंद वेगो। हाव। आणि भगवान परमात्मा सेन सुखी रेखाड करतानी चालू भजन सुरुवात करच। असो या गया वया मोले। असो एव गाव अनमोल। हा। जना नर जन्मेन घाल। वा भाई वा। कुणसो एक कना आवच। केतु आयनी महाराज। वर केतु आयनी। कोनी। मरगेर बिना आपण को पेरणी चालू वेगी। हावनी, आपण कोनी काय? उंधाळ्या बी जाऊ। आप बरसातेर पाणी उंधाळे पड जारोच। हाव। करतानी ना, हाव। पाप पुण्य वचा समतोला, जना देह मळो याने मोल। अरे वा वा वा। ऊर भाटे कुवल एम तोल। हाव। पाप पुण्य करुनी जन्मे तो प्राणी। हा, हा। नरदेह एवढी हानी केली। वा भाई वा। ज्याने तेने गुरु भजीजे, तेने कृत कार्य होईजे। वा। जैसी मूळ तणी सहजे, शाखा बोल संत सुतो। वा भाई वा वा। कोनी काय? हाव। जो सद्गुरु शरण जावच, हा, तो खरोखर जीवन उद्धार करच। अरे वा। सद्गुरु हमारो हरिभक्त परायण प्रल्हादजी महाराज। हा। आणि ओरे संदर्श रेवाळो मदन महाराज। एनेरे स्वाधीन रेतानी पवित्र परमात्मा गुण वर्णन काय करता भगवान परमात्मा ई मार्ग वतावेलेस। मार्ग दावून गेले आधी आधी संत ते। संत ते। ज्याने तेने गुरु भजीजे जते ताणी गुरुने छाया आपणे पर पडेनी वते ताणी। हा, हा। जीवनेरो उद्धार वेवाळो छेनी। कोनी। संत के म्हणत नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान। वा, वा, वा। करताळीन। हा, हा। आता या, जना लागा मनख्यारो वारो। वा, वा। 84 भव तणी हाल। हा। एक एक योनीन कोटी कोटी फेरा, मग लागे वारा मानवाचा। अरे वा, वा। कोनी काई? लक्ष 84 फेरा पडतानी भगवान परमात्मा, हा, आपण मनख्यार सातेर माई लाय। कोनी काई? हाव नी। चालू विषय पर या रमेश राठोड, एने सामती छोरारो दादा, एने सामती 51 रुपया, रंजन, हा, संध्याबाई राठोड, छोरार दादी, 21च कुकाई आये रे। एने सामती 21 रुपया दिने, धन्यवाद, धन्यवाद। अरुण राठोड, छोरारो दादा, एने सामती 21 रुपया दिने, धन्यवाद, धन्यवाद। करतानी साधु संत कच मेरे सज्जनो। ईज कोनी का? आतो या, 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 या। वासनारे लारत हे रूप, नाम लेला वेदा हरी रूप। हे साधू संतेर बोच। वा, वा, वा। वासनेच्या संगे नको जाऊ म्हणा। हा। पाहता रावणा कैसे झाले। वा, वा, वा। कोनी काई? हा, वा। वासनारे पायी आपणेन जन्म मळोच। हा, वा। कोनी काई? हा, वा। संत के मेलेच। काई के? लावूनी हृदुंग श्रुती टाळ घोच, पेन ब्रह्मरस आवडीने। वा, वा, वा। ब्रह्मचर्य सेवन कर करता भगवान परमात्मा, हा, आपणेन मनख्यार सातेर माई लायच। वा। आणि या साते अवळंगाचा रंग धरू, नाही तरी संसारू जाईल लया। वा बाई। संसार मा रेतानी परमार्थ करे करता भगवान मा हा, हा। आपणेन जन्मेन लावेलच। वा, वा, वा। ईज कोनी का? अंधोठारी कागदा पागालो। अचानक जुने सापडो। बाई गंगा रे माया। तो चालू शिवर हमार प्रमोद महाराज रेवाळा पांगरी, ए भाऊ सामती 21 रुपया दिले, धन्यवाद, धन्यवाद। अंधोठारी कागला पकडो, अचानक जो देह सापडो, वा। माई गंगा एव अनमोल। वा भाई वा। कोनी काई? एक आंधळो गंगार माई हांगोळी कररो छ। हा, हा। आणि हांगोळी करता करता सहज पाणी माथे पर रेडरो छ। हाओ। तो पाणी रेडता रेडता एक कागला ओ टाळीर माई पकडागो। हाते मा आवगो। हातेर माई आवगो। हाव नी। आणि हातेर माई आयर बाद। हा, हा। गामेर माई आवगो, गामेर माई केरे चर्चा चालू वेगी। काय? जो मनख्या एक कागला पकडन लाय केलागो। हा, हा। ओन 5000 रुपया बक्षीस दिया केलागो। वा। जना ऊ केलागो की भा, हा, 5000 रुपया, एक एक कागला 5000 रुपया बक्षीस देरे छ। वा, वा, वा। पण दी कागडा जर पकडन आये तो 10,000 रुपया मळस। हाव नी, हाव नी। कोनी काई? हा। पण वो टाइमेन ऊत आंधळो। डबल गो। डबल गो। वा भाई वा, मन। कपडा वतर नाको, गंगार माई उतर गो। हा। आणि हंगोळी करे करता, हाऊ कागडा बगले माई घाल मेलो छ। वा। आणि दुसरो कागडा पकडे करता, ऊच हात करे मेलो छ। हो। बगले माई वडगो। आणि उचेराई चले गो। जो आपण सारी गमाना केव्हा छ। शेजायवाळा साहेब। परी शरीर पदपरी लावे, बहुतांचे कार्य आश्रयावे, वा। तरी मरुनी उराई कीर्तिरूपे। अरे भाई वा। कोनी काई? हा। जन्मभरीच्या शोषा वितके, हा। मोजिले हरिनाम, वा भाई। बाई मी विकत घेतला श्याम। वा। कोनी काई? हा। साधू संत भगवान तेना बचनेर माई बांधे। हा। आणि मांगे जको भगवान कधी मांग लिदे। वा, वा, वा। एका ठिकाणी प्रल्हाद गुरुजी केस। काई को? अरे भागवतारो भक्तीरो। ए भागवतारो भक्तीरो, द्वार खोल मुक्तीरो, आलो केशवा। ए आलो केशवा देवा, आलो महादेवा। भावतारो भक्तीरो, द्वार खोल दो मुक्तीरो। आजो केशवा देवा, आजो माधवा। भाव बळे आकळे, एरवी न कळे, करतली आवळे तैसा हरी. हरीची अधाचा हरी नाही दिशा, भावे तैसा तैसा हरी एक. जसे जसं आपण भावान घड्या, वसे वसे प्रकारे सद्गुरु माऊली आपण समजाने केगे। हा। मीरारो तू बनवारी, राधिकारो गिरधारी। कोनी काई? रथ चलायो पार्थेरो, गुरु घर तू मोळीलारो आजो केशवा। कोनी काई? ऋषी मुनीरो रखवाला, देवक नंदन गोपाला। अरे! छंद लगायो नामेरो, बंधन तोड़ मायारो आजो केशवा। हो, आजो। हे केशवा, हे माधवा। हा। हीच कोनी का? म्हणजे काय? तू कत सुतोजी जगतारो। तू कत सुतोजी जगतारो, तू करतो रे हाक मारू। ए तळमळे अवतारी, धाव पावळे अवतारी, आजो केशवा। ए आजो केशवा, देवा आजो केशवा। ए भावा भक्तीरो। माई, तू कत सुतोची जगतारू, कूकर तोन हाक मारू, तळमळी अंतरी, धाव पावरे अवतारी, आजो केशवा देवा, आजो माधवा। वेद गावरे नाम तारो, सेवा करके संतेरो। हाव। करताणीन संत प्रल्हाद माऊली के बोलोच, अरे वेद गावरे नाम तारो, वेद गावरे नाम तारो, सेवा करके संतेरो। ए प्रल्हाद के अवतारी, दर्शन दे दो गुरुवारी, आजो केशवा, आजो केशवा, आजो माधवा। चालू विषय हमार नरसिंह भाऊ राठोड येने समते 51 रुपया, आराध्या समाधान राठोड येने समते 51 रुपया, संजय चव्हाण हमार भाई येने समते 21 रुपया, साईराज चव्हाण येने समते 21 रुपया, अरविंद राठोड येने समते 51 रुपया, नरेश राठोड हमार साळो येने समती 51 रुपया दिने। धन्यवाद, धन्यवाद। करताणी वेद गावरे नाम तारो, सेवा करके संतेरो। वाह। प्रल्हाद कर अवतारी, दर्शन दे दो मुरहरी, आजो केशवा, आजो केशवा देवा, आजो माधवा। वाह, वाह, वाह। हा, वने साथोसाथ बाळू राठोड, ये भाऊ समती 11 रुपया दिने। धन्यवाद, धन्यवाद। इकडे येन केवळ राम बोला, राम बोला, काय रे आजे गावा। राम राम बोला राम, तोन काई दुनियाती काम। राम तारिये, राम मारिये। हा। कोनी काई ऊत तारिये तोन। वा, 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 वा। पण वरे बिना वेवाळो कोनी काम, तोन काई दुनियाती काम। कोनी काई? हा। करताणी संत कच मारी सज्जनो। रामो राजपदे सदा विजयते, राम रमेश भजे। रामायण भियानी चर्चम, रामे तस्मै नमः। रामायण परायण रामे तस्य सम्यहम्। रामे चित्ते सदा भवतु मे। राम रमे तिरुमति रमे मनोरमे सहस्रनाम तत्तु नाम वरानने। वा, वा, वा। कोनी काई? हा। अवनी पण नाव रमे ताकत। वा भाई। राम बोला राम। राम तारिये, राम मारिये, राम भोळिये, राम जोडिये। कोनी काई? कुठे गेले प्रभू फोन लागत। नाकच। आणि ओज घडियार वजी जोड नाकच। आवडी ताकद परमात्मा हातेर माई छ। कोणी देवा तुझे काही न करविता। भगवान काही करतोय ना, राई पर्वत करच, पर्वत राई करच। मी करेन सृष्टी वाकुडी, तर पाडी ब्रह्मांड चित्रंडी। तिन्ही ताण्यार सत्ता भगवंतेर हातेर माई छ। मृगा नाभी कस्तूरी बसे, मृगा भटकत जंगल जाय, सबके हृदय में राम बैठे, पर समझे ना कोय। प्रत्येकेरे चेरा चेरेर माई ई भगवंत वास्तव्य करच। व्याघ्र सिंहाचे दूध जोडे, चंद्र अमृताचे हाता चढे, परी हरिप्रियाची भेटी न घडे, दुर्लभ भाग्य। अरे भाई वा। कोनी काई? चांद्र हस्तगत कर लिया, वाघळेर दूध पैदा कर लिया, पण जो साधू संतेर भेटी छ, दुर्लभ छ। ई अति दुर्लभ छ। ई पिसा आदलाती वे सकेनी। येन भाग्य लागत, भाग्य बिन दैवत, तिथल्या पण प्राप्त। आणि कुज बिन हित कोण सांगे? कोनी काई? आपुलिया हिता ऐसे जो सांगता, धन्य माता पिता दयाचिया। वा रे भाई वा। कोनी काई? करतानी ना। राम बोला। दूध फुटतो, मोती तुटतो, दिल छुटतो। वा रे भाई वा। छूट गो आयेनी दुबार, तोन काय दुनियाती काम। ए देहेमेर आत्मा निकळ जार बाद, एनी कवड़ाई होटो लाय, प्रयत्न किदे आयेवाळा कोनी। दूध एकदा नास गो, ओन आछो करे प्रयत्न किदे। वो पुन्हा आछो येवाळो छेनी। मोतीर जर दी टकड़ा वे, दी टकड़ा, तो दुबारा मोती जुटेवाळा कोनी। असो साधु संत कथे, दूध दिल और मोती तीनों का एक स्वभाव, फूटे तो टूटे नहीं लाख करो उपाव। वा, वा, वा। कोनी काई? पण जीवन साधु संत केवेले। संगत करणा छे की तो बढत बढत बढी जाय। वा, वा, वा। आणि संगत करणा छूटे की तो घडत घडत घडी जाय। अरे वा। इकडे येऊन केवेले? मत भुला रे मानवा माया जाळी मत।